लइका ल धर के आथे गा, बेंदरा पीला सही। वो बंटइया ल हलाकान कर दिही, ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा कथे, देख तो नहीं हो जाथे। लइका मन देखे रथे, दे न दई गुर कथे, चुपे रह, दोकहा, बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर हमर गाँव में इहाँ गुरेच नइ खाए, चले जाना था। दिन तिथि धर दिन, सम्मार के तेल, मंगल के मैन, बुधवार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या वाला मन अयोध्या चल दिन। अब दक्षिण कौशल में कौशल्या माता के तेल हरदी चढ़ाई हे, तिही दिन वो गौरी मैया पूजा करे बर चले जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय घटना घट गे दादा, का घटना? अजी लंकापति रावण, लंकापति रावण विचार किए भैया, विचार किए भैया। मेरा मरना, मेरा मरना किसके हाथ हवे भैया, किसके हाथ हवे भैया। मेरा मरना, मेरा मरना किसके हाथ हवे भैया, किसके हाथ हवे भैया। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम। लहरिया उतारो मेरे राम। लहरिया उतारो मेरे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण विचार करत, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंच पूज्यो बहु भांति। शिव जी के अनेक प्रकार के पूजा करे हे रावण। अउ उत्तम कुल के ना पुलस्त ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ब्रह्मा खानदान में जन्म ले, ब्रह्म खानदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ रावण विचार करत हे कि मोर मरना काकर हाथ में हे। हाँ, भले मोला वेद पुराण के अब्बड़ ज्ञान हे, लेकिन तीन ब्रह्म ऋषि के श्राप से तीन जनम हो गे राक्षस बने हों। हे नी, ये पाप से उबर नहीं पात हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मरना काकर हाथ में हे? तब ब्रह्मा कर पहुंच गे। हाँ, प्रणाम डोकरा बाबा कहे, ओकरे खानदान के ना, नाती टूरा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, कहो रावण, कइसे आय? मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, सब पूजा करे ला आथे, त मन जिए बर पूजा करथे, अब ते मरे ल खोजे बर पूजा करे ला आय। अब बता न गा काकर हाथ में मरहूं, त सुनबेच रे, कथे हव। अरे जियत भले जी मरबे, ते दिन में मरबे, पूछे से का मतलब? कथे बता न डोकरा बाबा कि ब्रह्मा कहे लग गे, हे नी, दक्षिण कौशल के लड़की अउ उत्तर कौशल के लड़का, अउ ये दोनों के विवाह हो, अउ दोनों औरत से जो पुत्र पैदा लिही, उही तोर मरे के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, हे भगवान, दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अउ दोनों के विवाह होही, जेकर औरत से जो पुत्र पैदा होही, उही मोर मौत के कारण हे। तब कइसे? ना रहे बांस, न बजे बांसुरी, वो छोकरी ला चोरा लूं। अब छोकरी चोराहूं तब शादी नहीं होय, शादी नहीं होय त लइका नहीं आय, लइका नहीं आय त मैं मरों नहीं, अला लला कहते रहूं, कहता जा रहा। ये तो चोट्टा चवा। एके झन थोरे, कई ठन केस पेंडिंग हे। अब कतेक गिरफ्तार करे जाही वहां? वो तो सात समुंदर पार हे। अब चली देबे त ओकर बाबा नहीं बांचा, हथकड़ी लगाहूं तबे त ला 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 ला। वो तो कोनो ल मानेच नहीं। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटिया ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। वो बहू बेटी जाने, न साधु संत जाने, न भगवान ल नहीं माने, वो अल्लाह चला लगा। त कहीं चल नहीं माने, ते कानून ल माने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन नहीं, कई ठन केस हे, भोरहा मत रह। कइसे? पहली वेदमती गंधर्व कन्या, विद्याधर गंधर्व के बेटी वेदमती गंधर्व कन्या, जे तपस्या करे कुंवारी कन्या, कोन ल पाए बर? भगवान नारायण ल पति रूप में पाए बर तपस्या करत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तपस्या करिस नहीं शिव जी ल पाए बर, त इसने वेदमती गंधर्व कन्या तपस्या करत रहा, हे नी? भगवान नारायण ला पाए बर। एला रावण देख डारिस, जाके तपस्या ल बिगाड़ दिस, "हे, अला, अला, चल हमर घर पे।" टप ले छू दिस, हाथ अशुद्ध हो गे। कहे लगे कुमारी कथे, "मैं भगवान ला पाए बर आराधना करत रहेंव, तें दुष्ट तें मोर हाथ लगा दे, शरीर अपवित्र हो गे। अब एमे भगवान मोला नहीं मिल सके।" तब आगी में कूद दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण लाख बचाए प्रयास करिस, लेकिन बांचिस नहीं। अब कन्या श्राप दे दिस, "अरे, आज तोर सेती मैं मरत हंव, अग्नि में जलत हंव, जा मेरा श्राप हे, हे नी? जे सोन के लंका का अहंकार करत हंव, एक दिन लेसहूं, दोकहा मिलही।" वो विद्याधर गंधर्व कन्या वो अग्नि में प्रवेश करे, वो रावण के सेती मर गे। नानमुन पाप हे। दूसरा पति पाए बर तपस्या करत हे, ये बनाहूं कबे त गड़बड़ नहीं होही। अइसे अइसे अधर्मी पाप करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कन्या चोरा के ले जाहूं त शादी नहीं होय, अउ शादी नहीं होय तब हे नी, लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरों नहीं, ना रहे बांस, न बजे बांस। त कोन कन्या, तेला विचार कर डारिस हे। त भानुमान राजा के बेटी भानुमति कौशल्या, अउ तेल चढ़इया हे, तिही दिन ये चोराय जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी गौरी पूजा करे बर चले आत हे, सात सखी एती, सात सखी एती, अउ कौशल्या पूजा करे गौरी माता के दरबार चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी, माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, पोते हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। कोने माई बर गजरा ओ गजरा, कोने माई बर हारे, कोने माई बर गजरा ओ गजरा, कोने माई बर हारे। कोने माई बर गजरा ओ गजरा, कोने माई बर हारे, कोने माई बर गजरा ओ गजरा, कोने माई बर हारे। कोने माई बर माथ म टिकिया, 16 वो सिंगार, माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। छोटे माई बर गजरा ओ गजरा, मझली माई बर हारे। छोटे माई बर गजरा ओ गजरा, मझली माई बर हारे। छोटे माई बर गजरा ओ गजरा, मझली माई बर हारे। छोटे माई बर गजरा ओ गजरा, मझली माई बर हारे। बूढ़ी माई बर माथ म टिकिया, 16 वो सिंगार, माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। हो, गूंथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। गूंथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। गौरी माता के पूजा करे बर पहुंचत हे कोन? माँ कौशल्या जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या माता पूजा करे जात हे कहाँ? तेल चघही के दिन, हाँ, ओकरे कृपा से मोला सुंदर पति प्राप्त होय हे, त पूजा करहूं, तेकर बाद फेर तेल चघही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव लेके जात हे, ओतकी जुवार रावण ह ओ कन्या ल चुराए बर पुष्पक यान में वो चले आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करबो, 2:30 बजत हे। काबर एक पहर अउ बइठना हे, आप मन ला समय, हाँ, पूछ लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण चले आत हे पुष्पक यान में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे श्रीमती शीला सिन्हा, जनपद सदस्य, 100 रुपये द्रव्य दान अर्पण। राधे श्याम साहू सचिव, 100 रुपया। उत्तरा देवांगन पंच, हाँ, 50 रुपया। कुसऊ साहू पंच, हाँ, 51 रुपया। 501, 51 रुपया का। हाँ, श्रीमती ज्योति, हाँ, स्वामी सरपंच महोदय की ओर से 51 रुपया। स्पष्ट नहीं, 51 हे, 500 हे कथे। 51 हे। हाँ, काबर? एमे दू ठन 5500 आए। अब एमे अमाउंट ह कम कम हे। हाँ, यहाँ तरी रहा हे गा। हाँ, ले, ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ, ठीक। हाँ। हाँ, श्री स्वर्गीय इनाराम सिन्हा की स्मृति में राहुल सिन्हा नाती के तरफ से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान आत्म शांति प्रदान करे। नंदरानी साहू पंच 100 रुपया, श्रीमती कलेंद्री लहरे पंच 50 रुपया, डॉक्टर एमडी साहू घटुला से 100 रुपया, सुखदेव यादव, हाँ, 50 रुपया और स्वर्गीय श्री हेमलाल सिन्हा की स्मृति में 100 रुपये का दान अर्पण करें भगवान को। प्रेम से बोल दुर्गा मैया। ग्राम जितेंद्र साहू, ग्राम